आज बगत हम बने दूर गया। आज उने खासा बेत गया हीरो जीमण ने। तो मने तो को कयो? थाने तो कयो, थे ढोणी हा कोनी, हम थे तो के तो आया। तो हूँ तो बड़ी हिनानी हिनान करी, मैं जणी में बगत आई मने लो करी। तो थार ने तो को दियो, थाने के बड़की? थार ने तो आयो कोन? जिना ने तो आयो, जिना हूँ तो हिनान करी जण थे तो बहुत बहुत पाड़ को निकल गई। तो बस यार, हीरो कितो मीठो आज ही, अरे हीरो कोण छोड़े? बस होंगे टाण एक लिया, मन पर लाज को लारे लार दौड़ूं थारे। थे लार आया, आल मन फोन कर डाल, ऊभी रही जुआन मेरे जेठाणी हुई, देराणी हुई, बोने। अरे फोन में तो आज बैलेंस ही कोन, करूं की कर? तो मार जेठाणी कोन? गाड़ी माथे गियोड़ा वे तो। बैलेंस तो करा दो हाथ की। अरे बैलेंस तो मैं जणी हमके फोन आ, इनके हूँ कहूँ जेठ तक वो फोन आयो कोनी इनके। आ तो आज जिमिया कोन हीरो? ना, आज हूँ तो हार बस बैठी हीरे, देराणी अड़ी बैठ जाकूं, अड़ीकूं मैं वो मेरे देराणी फोन कर इन जे हीर जीमण ने। देराणी एकली रपट काढ़ी। मैं धांग डूब गयो ना, मैं तो कहूँ के टाबर यार सड़ गया के हम जो हालो हीरो जीमण ने। तो खाली आज बड़ी मने तो राख हीरे फिक्र थे। हीरो छेना ने हियाले। जेना तू तो आज जीम जीम धरा किया, हूँ बैठी जागूं तेरे मुंडा में। कड्डी ने छेना ने एड़ा हाक बढ़िया बनाउड़ा। की बात करे? हाँ सी जी अभी। हाँ। खास भले भले वो मड़ी है, हम के ले जी। ए मड़ी भले के ना होई, हूँ तो आज हर सड़ुड़ी हीरे माथे हम्बुड़ी हागुड़ी। तो मैं हालो यूं करो। हमें को जीमावे भाई। हमें बैठे पण है ढाका ढूंबू कर मो में दिया वेला कही के भाई ए हमें इतनी मोड़ी की आई। ना, ना, मड़ी हाल, हम जेठाणी को डालो, आप दो, तीन भिड़ी हो ना हालो। हाँ, तो जेठाणी को। हाँ, मड़ी हमें हालो पूछो। हाँ, हमें हालो, आप तो पूछो, हाले तो आप ही जाओ। ठीक है। कयो कोनी मार जेठाणी ने। तो थे मने आगे को कयो नी, की कर को मोटा। तो मड़ थे को ने तो आवड़ो आप यहाँ लोन के भिड़े यहाँ। ना, मैं तो जा, जा, ना ही कही होगी मेरी तो। हमें आवे, हूँ तो हार पसी हमें आवे। हूँ तो हार पसी और बोले ना, आप हालो के करो के? हमें थार माउड़ बट कोनी को जीमा ठावड़ा बीजा ढक दिया, न हमें हुआ भाई ढोणी रोटी ओलण करो जीमो। आवर येटे हूँ बनाऊँ रोटी, न ओलण न आपणे सब्जी घणी। तो बेटा ने को कनी हाले, हमें आनो कर दे, हमके बड़ा खर्च घणो ही मेत जे मार दूसो। बड़े होय तो होय, पण आज तम वो गयो। जेठाणी मुंडो उतारू थे गई को।